अभिषेक बा के भाई बड़े एगो राजू बाबा नु हां राजू तिवारी बराती करनी राजू बाबा हां 3 बजे दिन में कोई नहीं अब बिहान भेले 3 बजे नहीं हां लिबर्टी के जूता 5000 के पहनले रहनी हां हम अभिषेक बाबा प्रोग्राम में यहां के द्वार से निकले के तैयारी करता नहीं जा तले जूता मोजा खोलत रहे हां गोर में से ना तो मुड़ी ना मुड़ी में पहन जाला हां वो कहत रहे राजू बाबा को प्रकृति के नियम बदल गइल बा बदल गइल अभिषेक बा कहने के मर दे ए भाई नियम कहाँ बदलल बा सूरज उगते बड़े चंद्रमा उगते बड़े सुबह शाम होते बा दिन होते बा रात होते बा होता बदलल काम कर चुप रह प्रकृति के नियम विजेंद्र हां बदल गए हां इलो अपन दल लोग कहल के भैया भाई कैसे बदल गइल त गुड़वा देखाओ तर कह देख लो देख लो बबलू बाबा कहले के 24 घंटा जूता मोजा पहनले रहनी हम हां त गोड़ करिया से उजर हो गइल हां ओहो का प्रकृति के नियम बा 12 महीना अंडरवियर पहनले ई सारे कालिए जूली नचनिया हो खस तू हेजा मत मरी ह काहे तू हेजा मरब वो दिक्कत हो जाई उ जेंगा भाव करत तरी जेंगा मुंह बनावत तरी कब एकर काम पर जाई के हो जानू तो अब त हमरा बड़ भाइयों के यहाँ के कहत तनी जे कादुर ससुरारी राजू बाबा चल गए रहनी थ्री पीस जूता मोजा पहिन के ना जी हम ससुरारी के बात थोड़ी कहब ना ससुरारी के बात ना कहब ना हमार अति प्रिय भौजाई हमार कुसुम भौजी है आंटी जी हाले हम ढेर दिन के बात ना कहिले हम हाले 4 दिन पहिले गोपालगंज हम स्टेशन पर गईनी स्टेशनवे के बगलवा में घर बा भौजाई एगो छाता लेके आ वो छाता टूटा आधा भेजो तरी या जा तरी मार्केट में एगो मोची के दुकान पर बेचारी चली गई कहली जे सुनी है छाता बनावे के बा कगो रुपया लागी कसहू बना दी कैसे कि धूप से तो ना लेकिन बारिश से तबीयत खराब हो जाता है मोची वाला भाई छाता वाले हले आ कहले जे बसंत भैया ई छाता एंगा बनी ना ब्यास जी के रउआ मेहरारू है नु तब पहिले कपड़ा उतारे के पड़ी और नीचे से डंटा लगावे के पड़ी भौजाई कहली कि सुनो तू कपड़ा उतारो चाहे डंटा लगाओ लेकिन पानी भीतर गिरे के ना चाहिए धीरे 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 इंदल बाबू बाड़े हर रंग के सार हवे इनका बहन के पेट में लइका रह पेट में हराम बो का ना ना हराम बो से छोटकी के ठीक बा मार लियो का हो जाए तो मुंह से कहो हम प्रैक्टिकल दिखा दे तब ए बबलू बाबा पेट में लइका रह गए है हराम के सार के हां सुखवंती नाम हो बसंती से छोटको है अच्छा बाबू नाम बात अब बाढ़ ही आई रहे जानी हां बाढ़ तारी खिंचाए रो 3-4 जने वो बाढ़ में आवत रहे छाने खाती उलो ना रहे दिलवा बाढ़ ही आई रहे भैया इंदल के सुखवंती बहन बिछला के गिर गली पानी में दहाए लगली लगली बा तब हाला बल रे अरे छाना सो खाना सा ताहे बेंजू वाला अनीस अरे आई ठेकैता बड़े ना लहरी जी लहरी छान के ले और तो लहरी जी कहल रे हमारा अनुभव बा हरम के साली ही हो हां पानी पी ले बिया मुंह में फूंकस फोकस दबावल लो लो आइश 2-3 बूंद पानी उगिल ली केहू के छतियन दबई हां
भइल के अब जी जई हैं हाँ तहले हमरा बेंजू वाला अच्छा मुंह में नहीं खत फूको तब जैन में बंदा गोड़ में फूकता है गलती नहीं खे कुर्ता कोने हो हां हे जब फूकता रह कुतवा कागा बा का तू ए जब काहे फूकता रहो काहे हो चुप रह चुप रह खाली सालिए के बचे बोलो साली के पेट में लइका बा हाँ एक दो बूंद हो पियले होई हाँ एमे कहीं गंदगी होगा अभिषेक बाबा तरुआ कह माइक पर खड़ा होके हां कभी हंता जो है गंदा बात बोले गंदगी कनी हो गंदगी का हो का हो जनोंग ढकल बा अरविंद भैया कहत नहीं जे काज न के दुना डूब गइल पानी में तो पानी में डूबल तो केहू मुंह में फूके लागल आ केहू दूसरे जगह फूके आ लइका बचावे रहा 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 धनी हां धनी हां एक खाली जान जे जे हुआ के सुत नहीं खे गई महाराज जी हाँ जी हरे राम जादव जी नाम है हां आ इनके मेहरारू बेचारी बसंती देवी चाची सारा केने गइले सार ओबरले हल्फा मचौलर रहे बेचारी हां आज चल गइली कहां बबुआ कहाँ बंका मोड़ पर अच्छा अब तो बताई अभियंता जी में यहाँ के नाल बजावे नहीं हाँ अब बंका मोड़ पर जाके एगो चप्पल के दुकान में बेचारी ढुक गईली आ चप्पल के दुकान में जब ढुकली तब दुकानदार खुश हो गए कि चलो हरे राम यादव जी के मेहरारू आइल बड़ी जरूर दो चार जोड़ा चप्पल जरूर किनी है आज जान जाई कि जब देखली कि हरे राम यादव के मेहरारू हई बेचारा अपना कुर्सी पर बैठा के कठवत में पानी लेके अब पहले उनकर गुड़वा धोए लो कहली जे सुनी हई धोवाला से ना फरे हमरा के 6 नंबर एगो चप्पल दी दुकानदार कहले कि रही हम वही के व्यवस्था करत नहीं बसंत भैया पहले गुड़वा के धो के एगो नया तौली लेके गुड़वा के पोंछ के सैनिटाइजर बेचारा उ करता आ तब सैनिटाइजर क के आ 6 नंबर चप्पल में एकदम देखी तो कैसन बा कहली जे ठीक बा दुकानदार कहले जे और कुछ चाहिए और इनकर मेहरारू कहतरी जे लेबे कर लत एगो कछिया लेकिन तहर सफाई देख के हमर मन बिजुक गइल चप्पल मंगनी है त इतना साफ क देला आ काज ने कछिया लगता जा रहे सो के बात हम बाबा हम अभिषेक बाबा एगो होटल में चाय पियत रही जा अच्छा एगो एकदम करिया लइका रहुए लहरी जी आ ओकरा सटवे रहो ओकरा सटले एगो गोर लइका लहरी जूनियर काहे को डर करिया बा लहरी जी तरह खराब लागल है आ दुबरवा कोई तो पहले दुबरवा दे एगो गोरो लइका खड़ा रहुए हाँ तो जान पहचान के ना रहुए ना आ एगो एकदम करिया लइकी ब्लैक हाँ तवा खाए खड़ा रहुए तब एक कहता ओहो कितनी काली है अब लंगड़ का लंगड़ कहबा तो खिसिए न जाई लइको कहता ओ कितनी काली है काली है लइकिया 2 बेर सुनू है जब तीसरा बेर कौन को ओ कितनी काली है कितनी काली है तो लइके कहता कि मैं काली हूँ हाँ इसमें तेरे बाप का क्या जाता है क्या जाता है तो लइको कहता है मेरे बाप का गया होता तो इतनी काली होती ही नहीं अब हमारा बुझावे ना कि मोबाइल नंबर कोई रहे कि फोन कोई रहे मैसेज कि मैसेज बाबू से पूछूं ही हां कहता नहीं बहन जी हमरो समझ में ना आइल हम जाए ठीक है बात कौन बात